जय मां महालक्ष्मी। नमस्ते कमलामागो कमलवासिनी। नमस्ते मा फलियते जोगितनाशिनी। प्रत्यकति एक एक ब्रह्मांड स्वरूप जले परिपूर्णते समार विभोर तहि सृष्टि होइसे ब्रह्मांड आहोर सिजल पये वायु बहे नित्य तति परे महाकर्म अवस्थित सहस्र सहस्र कर्म पुष्पबलि तोले सहिषि अनंत नागो परे नाहि गले नागराया श्रीलिंग दिशेषो सहन मने थाको नागराया सहिष प्रमाण সেদিন ভূমধ্যে দেখ ব্রহ্মাণ্ড পড়িছে প্রত্যক্ষ একে হিকে বিধান দেখিছে নারায়ণ গোবার করিবে দর্শন আন কেহি দেখিবাগো নহিবে ভায়ন মুনি ঋষি মানে ধ্যানে দেখি অপারন্তি গোপত কথা তো ফেরি কইলায় পার্বতী নারায়ণ প্রমর স্বরূপ অনন্ত কোটি ব্রহ্মাণ্ড লোম মূলে জাত आत्मारूपे वसिष्ठन्ति से सकल भुवने तहिरे परम जीव मग्न तन्ते ध्याने स्वयं नारायण यहि करन्ति वसति वैकुण्ठ बोलिया सेहि दिव्य धाम ख्याति एहि परियाद्य सृष्टि होइला भियान सुन जेउ परिहेरा पातार निर्माण क्रमे क्रमे हुए जेते परिसरयन गोटी गोटी करी सबु करुषि दर्शन सुतर ভিতর পুনি তাপরে অতর তলাতর সাতর ওই মহাতর তাহা পরে অবস্থিত পূর্ব আতার সবত পাতাল তলে বিখ্যাত ভিতর মহিময় রত্ন আজি সেথায় হইছি সেই রত্নে মনোরম পুরেশ্বর হইছি অনন্ত সজ্জায় বহু করন্তি সজন কইলি তুমঙ্গ দেবী সব কথা মাইন পাতাল তলে দেশ অতি সুগভীর দর্শন আগে ভয় কম্বাই শরীর তহি তলে নাগরাজা নিষ্ঠান্তরে রহি আপনা শিরে সুস্থি সুখে শান্তি বহি जय मां महालक्ष्मी।